कुछ मार्मिक गीत आप सबके स्लो मोशन का गीत बा, लेकिन हमरा उम्मीद बा कि आप सबके पसंद आई, चूंकि लयदार क्षेत्र है। आए के तमाम श्रोता के अंदर लय भरल रहा, ये तो देखे में हमने के एक साझी से आई है। तो कुछ गीत ऐसा बा जो आप सबके सुनाओ, तनी प्रयास करते सुनावे। केहू ऐसा नहीं है जे कि दुखी नहीं है। कोई धन खातिर दुखी बा, तो कोई ऐश्वर्य खातिर दुखी बा, तो कोई बल खातिर दुखी बा, तो कोई समाज खातिर दुखी बा। कुछ ना कुछ खातिर सबके अंदर परेशानी भरल बा। ई संसार ऐसा भगवान बनैले बड़े। आई एगो शेर बा कैसे केहू तन के दुखी केहू ईश्वर के चरण धइले बा, शरण धइले बा, माई के चरण धइले बा, उहे सुखी बा। अनाही तो कुछ ना कुछ खातिर परेशानी होले बा। आदमी के अंदर असंतुष्टि के भावना रात दिन बढ़ल जाता। ई ऐसा समय हमनी के बीच में आ गया, आए वाला समय में और ज्यादा है। एगो भक्त कहता है कि प्रभु जी राउर कितना बड़ाई करी, राउर बड़ाई तो एक से ऋषि मुनि ज्ञानी ना कर थकलन। हमरा इस दुख प्राणी राउर का बड़ाई कर सकला, लेकिन प्रयास करता भगवान का
पुरस्कार तमाम कलाकार के यहाँ के देनी आ यहाँ के झोरी हमेशा माता रानी भर ले रहा ससे मुक्त होई गई राउर बरदार से हे प्रभु जी कैसे की तेरी अंतिम लाइन में कहता का हो सोनिया सो नया परसाई कोरी न जल्दी प्रभु तेरे न लगाई सोनिया सो y